बेमेतरा म महाशिवरात्रि के मौका म निकाले गिस बारात, जगह जगह सामाजिक संस्था के पदाधिकारी मन ह करिन हवे स्वागत। बेमेतरा जिला मुख्यालय म काली महाशिवरात्रि के मौका म भोले बाबा के आकर्षक झांकी निकाले गिस। ये आयोजन संस्था के लगातार चौथा प्रयास रहिस हे, जब महाशिवरात्रि के दिन म भोले बाबा के आकर्षक बारात निकाले गिस। बारात के स्वागत करे बर जगह-जगह श्रद्धालु मन मुख्य मार्ग में स्टॉल लगाए रहिन। वहीं स्टेज म चढ़ के बारात में शामिल लोगन मन के स्वागत करे गिस। ए मौका म घड़ी चौक में विधायक दीपेश साहू, पूर्व नगर पालिका अध्यक्ष विजय सिन्हा सहित भाजपा के अनेक सदस्य अउ कार्यकर्ता मन आतिशबाजी के साथ फूल से बारात के स्वागत करिन। पूरा बेमेतरा विधानसभा जिला धार्मिकमय हो गया है और हमारे शिव शंकर जी की बारात भी पूरे बेमेतरा वासी, जिले वासी लोग, अब आप देख रहे होंगे झांकिया के रूप में हमारे ऐसी बारात है जिसमें भूत, प्रेत, राक्षस, पिशाच सभी लोग हैं। हमारे सामाजिक लोग तो हैं ही, साथ साथ ऐसा बारात जो पूरे ब्रह्मांड में कहीं नहीं मिलता, वो हमारे शिव शंकर जी की बारात में मिलता है। आज हम बारात के माध्यम से हम माता पार्वती और भगवान शिव शंकर का विवाह करने जा रहे हैं और एक अवसर मिला है आज हमारे, आप हमारे महाशिवरात्रि के पावन पर्व है, शिव जी का जन्म जयंती है, जिनको एक आज हमको निराकार के रूप में एक आकार हमको मिला है हमारे शिव भगवान जी का। उसके शिवरात्रि के पावन अवसर पर हम जो आज खुशियाँ मना रहे हैं, उत्सव मना रहे हैं और मैं भगवान ईश्वर से कामना करता हूँ, शिव शंकर से, कि हमारे क्षेत्र वाले से जो है खुशहाल रहे सब, जिसने जो सपने लेकर के, बिन उद्देश्य लेकर के चले हैं, आज सबका सपना साकार हमारे शिव शंकर पार्वती करेंगे। बता देन कि बारात के दौरान मुख्य मार्ग से जुलूस निकले के बाद भद्रकाली मंदिर के प्रांगण में ही ये बारात संपन्न होइस। इहाँ बिजली विभाग कॉलोनी के पास में आतिशबाजी और बैंड बाजा के साथ में बारात के समापन होइस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।